बारिश। लेकिन जब हमने के गावे बजावे के मन करेला वही माई के दरबार में लड़का जाके कहत रहे कि माई हाथ तो ढाल दे छंद साचे में है ए सार दे तो ढाल दे छंद साचे में है सार दे मेरे बाड़ी में बीड़ा के झनकार दे हो भगवती भारती भाव भर दे हमें हंस वाहनी तू मेरा नमस्कार ले वाह। यह गांव के सम्मानित जनता जनार्दन सब में बोलवा देवे के बाद सब में कि हम गाय कलाकार अभिषेक तिवारी अब बार बार नमन करतानी आशीर्वाद के कामना यह रही कि इतना दूर से आइल बनी तो कम से कम एगो ताली बजा करके आशीर्वाद दी सब हमरा के। हाँ बढ़ जाए कुंवर जी बढ़ जाए नाती या बाबा दोनों आदमी बैठ जाओ वही जा लड़का कहता के माई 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 ए माई अरे माई ए माई ए मोरी मैया लड़का कहता के माई गीता गायत्री सावित्री सब तू ही हो अब तहरा चरण के वर्णन है छोट मुख से कितना करी आई भैया। अच्छा हमरा डुमरी से पूर्व मुखी हमरा विद्यासागर जी ए मुखिया जी के तरफ से हमरा के हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बनी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के कामना यह रही कि नारायण जिरवा के बनौले रही। लड़का कहता कि माँ अरे चढ़ी हंसा पर ए मैया चढ़ी हंसा पर ए मैया मोरा सुमिरन में आवना चढ़ी हंसा पर ए मैया मोरा सुमिरन में आवना लड़का कहता के माई अरे माई हो के बेटा चदा अरे बढ़ावना अरे ए माई माई हो के बेटा के अपने चदा बढ़ावना चढ़ी हंसा पर ए मैया
चढ़ी हनसा पर ए मैया मोरा सुमिरन में आवना चढ़ी हनसा पर ए मैया मोरा सुमिरन में आवना सब चैनल वाला भाई लोग के हार्दिक हार्दिक स्वागत बा। इहे लो तो बाजे भाई रातों रात स्टार बना देता 1 मिनट में। अरुण फलहारी ये चाचा जी सैकड़ों रुपया के पुरस्कार दिले बनी। जाई जवना खजाना से रुपया दिले बनी वो खजाना में गुलर के फूल पड़ जा महाराज गाछ जाम जा आ सोरिया तारा बाबू की यहाँ चल जा होते हो लइका कहते के माई यही माई के मंदिर अगर गीत गावस खेसारी लाल यादव जी तो कुंवर जी मुड़की मारे ले लय में मारे ले कैसे तने ध्यान दी डीह मत बानी बैठ के कैसे बचवा मारी मुर्गी मारी परम आदरणीय हमनी के अखिलेश कुंवर जी हमरा के सैकड़ों रुपया पुरस्कार दिले बनी। हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत नारायण जी रवा के बनौले रही कैसे बबुआ कब केललू धन्य हो बहुत सुंदर भाई का सुनाई बा आज सुन के हमारा ज्ञान बा रोहिया बता बम्बई लड़का नादान बहुत सुंदर देखे 2-4 फाइट केहू के लाग मत जाओ बस ये तने का डर बा लइका कहते के माई कब केललू हमरा आदत सुन के नहीं ज्ञान बा रहिया बता दमाई लड़का नादान बा गावे के ललूर नहीं सुर के हमरा ज्ञान बा। परम आदरणीय हमने के शिवजी कुंवर जी आ हजारों रुपया के पुरस्कार नारायण जी रवा के बनौले रही। जान जाई एह गांव में गावला से तने फायदा होला जे गावो कम रुपया बटोरो ज्यादा से ब्यास लो लाद के जाला रुपया लाद के जाला ब्यास लो लाद के ना जाला गावे के ललूर नहीं सुर के हमरा ज्ञान बा आ रहिए बता दम माई लड़के नदान बा लइका कहत के माई अच्छा हमरा प्रसाद साउंड डुमरी से सुशील बबुआ आ पूरा ऑपरेटर धइले सब लोग पुरस्कार दिले बा हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। अच्छा 24 साउंड डुमरी बक्सर से हमरा पुरस्कार मिलल बा हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। काहे ए माई अरे तो गवैया अरे ना हम आ जाता नहीं कोनो दिक्कत नहीं करो बस हई मैया गवैया ना हई मैया बता दो
ना होई मैया आके रहिया बता ए माई अरे माई हो ये बेटा के अरे अपनिया चरा अरे बुढ़ावो ना अरे ए माई माई हो ये बेटा के अपनी चना बुढ़ावो ना अरे चढ़ी हंसा पर ए मैया चढ़ी हंसा पर ए मैया मोरा सुमिरन में आवना तनी हमरो दुकानदारिया चले दिह चढ़ी आहा अमित चौबे